आ इधर आ भाई इधर इधर आ भाई इधर घुमा दे अब अब गरी लेके गे हटे ना आगे से के छोड़ दे ना वो आवे हटे ना अब के अब गरी लेके आना गरी लेके अब अरे कहाँ जाए रे इधर आ भाई इधर रे इधर आना रे जो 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 का पकड़ के ला जो वही तरह से घुमा दे ए इधर आवा इधर आवा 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 इधर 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 अरे रुके ना रे रे अंकुश रे इधर ना अरे चोरा हमरा इधर आवा है इधर इधर आ इधर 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 रे इधर आ भाई इधर आ पीछे दे लो जा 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 टा हटी ना कचो हटे लगी अब उन्हें कारी गुरका बा उन्हें कारी देखा तुम